मेलो, ओर सारू सत धर्म दिदाम चालो। मन दुख ओसो शब्द केनी मत बोलो, हाते माई एक चारितम बोलो, हरी हरी कोई करो मत केरी नास। देवे पर दो विश्वास, टूट जाय गळेरो फास, केरो संजू दास। आखरी आव जाय काम, ओ मीठो गोविंदेरो। ए शेवटे आव जाय काम, ओ। वा भाई वा। आखरी आव जाय काम, ओ। आओ हो, मनसारो रूपे भगवान मेलो, ओर सारू सत धर्म दिदाम। मोकळो बोलो अन फ्री बोलो। करण केर छ कहा मनक्यारो रूप लेन भगवान मेलो। ओरे सारू सत धर्मेती चालो, मन दुख वसो शब्द केनी मत बोलो। गीताम कृष्ण ईज को, भागवतेरे माही जे लिखाण करेवाळो वक्ता छ व्यासजी महाराज ऊज वात को, अन तम हम भजनेरे माही जे गावचा ईज वात काचा की मनक्यान कू रेर सभा कसेन आयचा? का तो आपणोई फोटो लागत छ, चार लोकूर खांदे पर आपण बी जावचा, कारण आपण ईज विसारा छ। चित्रगुप्त लखो जाऊ शोर लेख, ओम जोडीले जाताणी खोलताणी देख। तारो मारो काई छेई, कर मत शोक, बोलो राम राम राम, रघुपति राजा राम। वाह मेरे भाई। आओ हो, टूट जाय गळेरो फास केरो। आखरी आव जाय काम। आओ हो, चित्रगुप्त लखो जाऊ शोर लेख। ओम जोडीले जाताणी खोलताणी देख। ए मारो मारो काई छेई, कर मत शोक, बोलो राम राम राम, रघुपति राजा राम राम। वाह मेरे भाई वाह। आओ हो, टूट जाय गळेरो। आखरी आव जाय काम हो। करण के का जे आपण ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीम को, माझे आज तव झाले, परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा। मा हुयो मारे कनेती। भगवानेर बी ऊच केणो छ, हुयो मारेच कनेती। परंतु म काहीच कोनी किदो। आपण निमित्तेन छा, निमित्तेन छा, अन से सूत्र मात्र ओरे हातेर माई छ, मार सेवालालेर हातेर माई छ, करण आपण भजनेर माई इशारा छ। करन आपण चालू भजनेर बद्दल हमार मारुती काका चव्हाण येनुर सामती 101 रुपया, ओज बराबर उमेश चव्हाण, छाया चव्हाण, आर्यन चव्हाण आणि वीर चव्हाण येनुर सामती 51 रुपया भजनी मंडळीन सप्रेम भेट देणगी मिळीच, धन्यवाद छ आणि विषय सुरुवात छ। करन केरच, ए सरजूदास केरो शयन शास्त्र अभ्यास। मनक्यारो काम करच विश्वास। ठायी ठायी भरो मारो सेवादास, बोलो राम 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 रघुपती राजा राम रे। वा भाई वा। प्रत्येक मनक्या विश्वासे पर काम छ। आणि मनक्यारो काम विश्वास करच, विश्वासेर घरच भगवान छ। जना हमार महाराज के, हमार आजाद भ्या भजनेर माई बोलो, ई शक्ती छेनी मारे कन, तारो नाम गुण गाहेन का, तो ई शक्ती आपण छेनी। भजन बोलाचा किंवा आपण लोक सांभळाचा, ई बी शक्ती आपण छेनी। ई जे वजाळो आरो छ, येन वजाळो देवाळेन बी जेन तेज कछ, जेन ताकद कछ, ओन देवाळेन, ओन सुद्धा ओर ताकद छ, ओन कछ तत्तेजो मामकम। सूर्य नारायणेन बी प्रकाश देवाळो ऊ छ। कारण दन निकळरो छ, ओरो सुद्धा मालक ऊ छ। झाडेर पत्ता हलरो छ। कारण वृक्षात जे चाले ही, म्हणजे जे सत्ता छ, तमार हमार छेनी। कारण झाडेर पान सुद्धा ओरे निमित्तेती छ। कारण हमार काकी रीती सप्तार माही आव, प्रत्येक सोहळार माही आव। आज तम हम छा पण ऊ छेनी। सारी लोकुर मूर्ती दसा जाय, पण ऊ काकीर मूर्ती दसाय नी। कनाई आव शंकर भ्यान विचार, महाराज आयच काई। अन म आये फुट म काकीर कन आन बोलू, अन आशा कर, अब ओंदूर काई छ, फक्त ओंदूर आशा र की आपण आचे काम करेरो, आचे रेरो, आचे वागेरो, अन आचीच वात आपणेन केरो। कारण हमार हरी काकार खरो, ओर आज आधार तुटगो। अन बाहीर आणि पुरुष आणि स्त्री हे जोडा छ, आणि हे जोडारे माही खरो आधार रच बाहीरो, आणि वो आधार जना तुट जावच, तो ओन खरोखरच आजही वो सानिध्यम छ, विचारेम छ। हमार श्रीराम महाराज को, शंकर भ्या तो विद्वान छ, खरोखरच छ। एक एक शब्द ओर अनमोल छ, लेसरीक शब्द छ, उपदेशी सानिध्येर माई छ, रच, ते आचे लोकुर सहवासेम रच, आणि ईच जीवनेर सल्ला छ। प्रत्येक मनक्यान आचे लोकुर सोबतेर माई रेई चाय, आचे लोकुर सोबतेर माई।